चतुर लोमड़ी और आलसी सियार। एगो जंगल में लोमड़ी और ओकर पति सियार रहत रहन स। लोमड़ी जहाँ चालाक, चतुर और तेज रहे, सियार पूरा ओकरा विपरीत रहे। ए जी, उठी ना, कितना नींद भरम। वो ओकरा के हिलावत रहे, लेकिन ओकरा पे कोनो असर न होत रहे। अरे हमनी के खाना तलाश करे भी जाए के बा, उठत काहे नहीं खी? ओहे, का कह रहल बारू? वो उठल और हाफे लागल। हमरा आराम करे के बहुत जरूरत बा। देखा ना कितना थक गइल बानी, सांस भी फूल रहल बा। अरे बाप रे। लेकिन आप तो पिछला कई घंटा से सुतल बानी, तो कैसन थकावट? सुतल तो रहनी, लेकिन जो सपना हम सुनत रहनी नु, उनमें लगातार हम 2 घंटा से एकदम भागते रहनी हैं? वो फिर से आंख बंद करके आराम करे लागल और लोमड़ी अकेले ही शिकार पर चल गई।